जबुरेलिया हारन बजावे तबई सुधिया बलम के आवे। जबुरेलिया हारन बजावे तबई सुधिया बलम के आवे। 4 महीनामा गर्मी का दिनमा हो चुवे पसीनामा। जब केहू बेनिया डोलावे तबई सुधिया बलम के आवे। जब केहू बेनिया डोलावे तबई सुधिया बलम के आवे। जबुरेलिया गर्दा उड़ावे तबई सुधिया बलम के आवे। 4 महीनामा बरखा के दिनमा जब केहू मड़ई छावावे तबई सुधिया बलम के आवे। जब केहू छतरी ओढ़ावे तबई सुधिया बलम के आवे। जबुरेलिया गर्दा उड़ावे तबई सुधिया बलम के आवे। जबुरेलिया बरन बजावे तबई सुधिया बलम के आवे। 4 महीनामा जाड़ा के दिनमा जब केहू कंबल ओढ़ावे तबई सुधिया बलम के आवे। जब केहू कंबल ओढ़ावे तबई सुधिया बलम के आवे। जबुरेलिया हारन बजावे तबई सुधिया बलम के आवे।